माता-पिता दी सेवा करने आह्ली सरकार ऐ। विकसित भारत संकल्प यात्रा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा नजरिया ऐ ते मोदी सरकार समाज दे सभनें तबकें दे बाद्धे विकास लेई वचनें बज्झी दी ऐ, आखेआ डाक्टर जितेंद्र सिंह होरें। उपराज्यपाल होरें श्री कैलख ज्योतिष ते वैदिक संस्थान ट्रस्ट दे 11वें स्थापना दिवस समारोह गी कीता संबोधित। संस्कृत भाशा गी बढ़ावा देने ते निस्वार्थ भाव कन्नै लोड़मंद लोकें दी सेवा करने लेई ट्रस्ट दे कम्मै दी कीती सराहना। ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर हर पैसे दा इस्तेमाल राष्ट्र हित ते लोकें दी भलाई बेहतरी लेई करा करदे न, जिसलै कि कांग्रेस काला धन किट्ठा करने गी लग्गी दी ऐ, आखेआ अनुराग ठाकुर होरें। नमस्कार, डोगरी खबरें दे इस अंक च तुं'दा स्वागत ऐ। पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज वीडियो कांफ्रेंसिंग राहें विकसित भारत संकल्प यात्रा दे लाभार्थियें कन्नै गल्लबात कीती। इस कार्यक्रम च देश भर थमां हजारां लाभार्थी वर्चुअल तरीके कन्नै हिस्सा लेआ। सारे देश थमां 2000 शा मतियां विकसित भारत संकल्प यात्रा आह्लियां वैन, कृषि विज्ञान केंद्र ते सांझा सेवा केंद्र गी वर्चुअल तरीके कन्नै इस कार्यक्रम कन्नै जोड़ेआ गेआ हा। केई केंद्री मंत्री, सांसद, विधायक ते मकामी सतह दे प्रतिनिधि बी इस कार्यक्रम कन्नै जुड़े। केंद्र सरकार आसेआ चलाई जा दी बक्ख-बक्ख स्कीमें दा फायदा सारे लोकें तोड़ी तय सीमा तक पजाने दे मकसद कन्नै सारे देश च एह् यात्रा चलाई जा दी ऐ। जम्मू कश्मीर थमां लाभार्थियें कन्नै गल्लबात करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ। मैं शेखपुरा में रहती हूँ। मेरा नाम नादिया नज़ीर है और मेरा हस्बैंड ऑटो ड्राइवर है और मैं दूध बेचती हूँ घर वालों को। और मेरे पास दो पशु है और छोटी है और एक दूध देती, एक छोटी है। मैं खुद कमाती हूँ अपने हाथ से पैसे। अच्छा नादिया जी, पहले की तुलना में अब आपके गांव में क्या बदलाव आया है? आपको क्या लगता है, क्या परिवर्तन आया है? हमें शेखपुरा में पानी की बहुत किल्लत थी। हमें पहले मटके में पानी लाना था, कुएं से पानी लाना था। जीजीएम की वजह से हमें गवर्नमेंट ने पाइपलाइन बिछाए, उसकी वजह से हमें पाइपें मिले हैं। और सर, हम मोदी जी के शुक्रगुजार हैं, उसकी वजह से हमें बहुत बहुत शुक्रगुजार हैं। उसकी वजह से हमें घर पर ही साफ सुथरा पानी मिल रहा है और हमने बहुत स्कीमों का लागू उठाया है। उज्ज्वला गैस, पहले हमें रसोई में गैस नहीं था, फिर हमें गैस मिला और उसके साथ चूल्हे मिले और ओल्ड पेंशन मिल रहा है और बच्चों को खाना मिल रहा है। और 5 साल आपने और खाना ऐसे ही दिया। हमें आपका शुक्रगुजार होना चाहिए, मोदी साहब। जज्बा मैं देख रहा हूं, आप लोगों का उत्साह भी मेरे लिए एक बहुत बड़ा शक्ति का स्रोत होता है। विकसित भारत संकल्प यात्रा दे लाभार्थियें गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे देश दे ग्राएं च करोड़ां परिवार केंद्र सरकार दी कुसै ना कुसै स्कीम थमां लाभान्वित होई चुके दे न। उ'नें आखेआ जे मेरे आस्तै देश दा हर गरीब इक वीआईपी ऐ। विकसित भारत संकल्प यात्रा ऐसे लोगों तक पहुंचने का बहुत बड़ा माध्यम बनी है, जो अब तक सरकार की योजनाओं से नहीं जुड़ पाए। अब तक 1.25 करोड़ से अधिक लोग मोदी की गारंटी वाली गाड़ी तक पहुंचे हैं, उसका स्वागत किया है, उसको समझने का प्रयास किया है, उससे जुड़ने की कोशिश की है, उसको सफल करने का काम किया है। जिनको कोई नहीं पूछता है, उनको मोदी सबसे पहले पूछता है। मोदी पूछता ही है, ऐसा नहीं, मोदी पूजता भी है। मेरे लिए तो देश का हर गरीब मेरे लिए वीआईपी है। देश की हर माता, बहन, बेटी मेरे लिए वीआईपी है। देश का हर किसान मेरे लिए वीआईपी है। हाल दे विधानसभा चुनावें दे नतीजे बारै प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् नतीजे साबत करदे न जे देश केंद्र सरकार ते ओह्दी नीतियें च भरोसा रखदा ऐ ते लोकें दे इस फैसले कन्नै एह् बी पता लगदा ऐ जे ओह् छड़ा मोदी दी गारंटी उप्पर गै यकीन करदे न। चर्चा हो रही है। इन चुनाव नतीजों ने ये साफ कर दिया है कि मोदी की गारंटी में ही दम है। मैं सभी मतदाताओं का आभारी हूं, जिन्होंने मोदी की गारंटी पर इतना भरोसा किया। लेकिन साथियों, सवाल ये भी है कि जो हमारे विरोध में खड़े हैं, उन पर देश को भरोसा क्यों नहीं है? दरअसल कुछ राजनीतिक दलों को ये सीधी बात समझ नहीं आ रही है कि झूठी घोषणाएं करके वो कुछ हासिल नहीं कर पाएंगे। उ'नें आखेआ जे एह् यात्रा सरकार दा इक यत्न ऐ जे देश दे सभनें नागरिकें तोड़ी पुज्ज बनाई जाई सकै। उ'नें आखेआ जे ओह् पैह्लियें सरकारें आंगर नेईं हैन जेह्ड़ियां मां-बाप दी सरकार आंगर होंदियां हियां, सगुआं मौजूदा सरकार माता-पिता दी सेवा करने आह्ली सरकार ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे ओह् देश दे हर नागरिक दी पूजा करदे न। हमारी माताएं बहनें जुड़ रही हैं, मोदी की गारंटी की गाड़ी के साथ फोटो खिंचाने की भी उनमें होड़ मची है। हमारे देश में 4 करोड़ घर इतने कम समय में गरीबों को मिले और सब प्रधानमंत्री होरें नौजवानें गी आखेआ जे ओह् नरोई सेहत बनाई रक्खन ते पोशन, पानी, पहलवानी उप्पर ध्यान देन। विकसित भारत संकल्प यात्रा दे लाभार्थियें कन्नै वर्चुअल तरीके कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे जरूरी नींदर लैना बी सेहत आस्तै मता जरूरी ऐ। इस मौके पर लाभार्थियें अपने तजुर्बे सांझा कीते जे किस चाल्ली इस यात्रा कन्नै उ'नेंगी मता फायदा पुज्जा ऐ। अगर इन चारों पर ध्यान देंगे तो हमारे युवा स्वस्थ होंगे, और जब हमारा युवा स्वस्थ होगा और जब विकसित भारत बनेगा ना, तब इन युवाओं को उसका सबसे ज्यादा फायदा लेने का अवसर मिलेगा। तो इसकी तैयारी में ये भी जरूरी है, विकसित भारत के लिए नोटें ही निकले, पैसे ही निकले, धन ही कमाए, ऐसा नहीं है। बहुत प्रकार के काम करने हैं। ठीक है, आज मैं एक काम बताया हूं और वो है फिट इंडिया का। सारे देश च सरकारी स्कीमें ते सरकार दी उपलब्धियें गी लोकें तोड़ी पजाने लेई चलाई जा दी मुहिम अज्ज उधमपुर जिले दे टिक्करी थाह्र पुज्जी। इस कार्यक्रम च केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह ते जिला प्रशासन दे केई सीनियर अधिकारियें हिस्सा लेआ। इस मौके पर सभनें गी हमारा संकल्प विकसित भारत सगंध चकाई गेई। इस मौके पर डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे सरकार ने समाज दे हर तबके दे बाद्धे विकास दा प्रण पाए दा ऐ। केंद्री मंत्री होरें आखेआ जे चलाई जा दी बक्ख-बक्ख स्कीमें बारै बी उत्थै मौजूद लोकें गी दस्सेआ। उ'नें बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ स्कीम तैह्त कुड़ियें गी सिखलाई बी, साइकलां बी बंडियां। एह्दे अलावा उ'नें सुक्का तलाऽ होंदे होई टिक्करी थमां चराई तोड़ी, चोपड़ा शाप थमां सनारी कंबाल डंगा सड़क, पदराका थमां छतराई सड़क दा दर्जा बधाने लेई कम्मा दी नींह पत्थर बी रक्खेआ। एह् कम्म प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना तैह्त कीते जाने न। इस मौके पर केई लाभार्थियें दस्सेआ जे किस चाल्ली उ'नें प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री किसान योजना ते होरनें स्कीमें थमां फायदा पुज्जा ऐ। आत्मनिर्भर। मैं तो ये कहूंगा कि अद्भुत कल्पना, और ये कल्पना केवल मोदी जी ही की ही सोच और उनके विजन का नतीजा हो सकती थी। आमतौर पर आपने देखा है, हमने देखा, जरूरतमंद सरकारी दफ्तरों के चक्कर लगाते हैं, एक दिन, दूसरे दिन, तीसरे दिन थक जाते हैं, फिर छोड़ भी देते हैं। यहाँ हर व्यक्ति की, हर नागरिक की जरूरत पूरी करने के लिए मोदी जी घर घर पहुंच रहे हैं। सामुदायिक विकास ते राष्ट्री प्रगति गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै इक प्रमुख मुहिम विकसित भारत संकल्प यात्रा ने अज्ज कठुआ जिले दी बुरथियान पंचायत पुज्जियै लोकें पर खासा प्रभाव छोड़ेआ। उत्थुआं दे बसनीकें इस दौरान मता उत्साह ते जोश दस्सेआ ते इस पैह्ल दी सफलता च योगदान दित्ता। इस मौके डीडीसी वाइस चेयरमैन रघुनंदन सिंह, सरपंच ते नेड़ली पंचायतें दे पंचें इस कार्यक्रम गी होर खास बनाई दित्ता। लोकें भारत गी 2047 तगर इक विकसित देश बनाने दा संकल्प लैता। इस मौके बक्ख-बक्ख योजनाएं दा लाह् लैने परैंत लाभार्थियें मेरी कहानी, मेरी जुबानी मुहिम तैह्त अपने अनुभव सांझा कीते। स्कीमें लागू की है। मुझे आवास योजना मिली है, शौचालय मिला है और गैस कनेक्शन भी हमें मिला हुआ है। तो हमें मोदी साहब की स्कीम से हमें मकान पक्के भी मिल गए हैं सर, और जमीन में भी उन्होंने हमें मुहैया की है। बाकी हमें कोई कुछ प्रॉब्लम थी, हमें बहुत दफा हमने दवाई खाई, कुछ भी किया तो उससे हमें कुछ भी नहीं हो सका। अब मोदी साहब का हम धन्यवाद करते हैं कि उन्होंने ये जो स्कीम 5 लाख वास्ते बनाई है, इससे हमें फायदा हुआ। मैंने ऑपरेशन मुफ्त में करवाया सर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सारी दुनिया भारत आह्ली बक्खी मती आसें मेदें कन्नै दिक्खा'रदी ऐ। उ'नें आखेआ जे पिछली तिमाही दौरान 7.6 फीसद जीडीपी दी प्रगति पिछले 10 ब'रें दौरान कीते गेदे सुधारें दा नतीजा ऐ। प्रधानमंत्री होर अज्ज गुजरात दे गांधीनगर च इन्फिनिटी फोरम दे दूए संस्करण गी वर्चुअल तरीके कन्नै संबोधित करा'रदे हे। इस मौके पर उ'नें माली तकनीक दे माहिरें गी आखेआ जे ओह् दुनिया गी दरपेश गंभीर समस्याएं दा नबेड़ा नमें तरीके कन्नै करने लेई किट्ठे रलियै कम्म करन। उ'नें आखेआ जे भारत मौजूदा समें च नौजवान प्रतिभाएं दी मदद कन्नै दुनिया लेई सहालतां दा केंद्र बनी गेआ ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारत दुनिया च सारें शा तौले बधा मठोआ करदी अर्थव्यवस्था ऐ, जेह्ड़ा सार्थक असर होरनें देशें पर बी पवा'रदा ऐ। उ'नें आखेआ जे इस्सै करी भारत गी विकास दा इंजन बी आखेआ जा'रदा ऐ। अज्ज नमीं दिल्ली च फिक्की दी उद्योग इकाई दी 96वीं सालाना आम बैठक दी सालाना सम्मेलन गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे भारत मौजूदा समें च दुनिया दी पैह्लियें पंजें अर्थव्यवस्थाएं च शामिल ऐ। उ'नें आखेआ जे केई माहिर मनदे न जे 2027 ब'रे तोड़ी भारत पैह्ली त्र'ऊं अर्थव्यवस्थाएं च शामिल होई जाग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्री कैलक ज्योतिष ते वैदिक संस्थान ट्रस्ट दे 11वें स्थापना दिवस गी अज्ज संबोधित कीता। इस मौके पर लोआए गेदे समारोह च जगत गुरु शंकराचार्य स्वामी श्री अधोक्षजानंद देव तीर्थ जी महाराज बी मौजूद हे। इस मौके पर अपने संबोधन च उपराज्यपाल होरें संस्कृत भाशा दे प्रचार प्रसार ते लोड़मंद लोकें दी मदद लेई संगठन आसेआ कीती जा'रदी सेवा लेई ओह्दी मती सराहना कीती। दुनिया दी सभनें शा प्राचीन जीवंत भाशा संस्कृत दे बारे च जानकारी अगली पीढ़ी तोड़ी पजाने लेई उ'नें सभनें सरबंधत पक्खें गी किट्ठे होइयै जतन करने लेई आखेआ। स्थापना दिवस समारोह दे मौके पर उपराज्यपाल होरें जम्मू कश्मीर च संस्कृत दे कदरें उप्पर टिकी दी शिक्षा लेई कीते जा'रदे जतनें दा बी जिक्र कीता। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख विश्वविद्यालयें च हिंदी, संस्कृत ते प्राचीन दर्शन विभागें च खाल्ली पेदी असामियें गी बी पूर कीता गेआ ऐ। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें भ्रष्टाचार दे मुद्दे पर कांग्रेस दी सख्त नुक्ताचीनी कीती ऐ। मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इक-इक पैसे दा इस्तेमाल देश हित ते लोकें दी बेहतरी भलाई लेई करी रेह् न। जिसलै कि कांग्रेस काला धन किट्ठा करने दी लगी दी ऐ। उ'नें एह् प्रतिक्रिया रपेऽ पैसे दे नजैज कारोबार सरबंधी जांच पड़ताल आह्ले निदेशालय आसेआ कांग्रेस दे इक सांसद धीरज साहू हुंदे ठिकाने थमां 200 करोड़ शा मती रकम दा इक छापे दरान पता लाए जाने दे मगरा आई ऐ। श्री ठाकुर होरें आखेआ जे कांग्रेस दे इस सांसद थमां इन्नी बड्डी रकम दा बरामद होना मती चिंता दा विशे ऐ। सोनिया जी और राहुल जी तक, कांग्रेस के भ्रष्टाचार की चर्चा देश और दुनिया में है। अगस्ता वेस्टलैंड से लेकर एजेएल तक, ये इनके भ्रष्टाचार के मामले, बोफोर्स से लेकर जीप घोटाले तक, ये नेहरू गांधी परिवार और कांग्रेस पार्टी के भ्रष्टाचार के चर्चे लगातार बाहर आते हैं। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें अज्ज जोर भरियै आखेआ जे दिव्यांग लोकें कन्नै सहानुभूति होने दे बजाए एह् मता जरूरी ऐ जे उंदे नजरिये, ज्ञान दी दौलत ते माहिराना सलाहियतें दी पंछान करदे होई उ'नेंगी पूरा मान दित्ता जा। उ'नें आखेआ जे इस चाल्ली दा वातावरण बनाए जाने दी लोड़ ऐ जित्थै प्रतिभावान दिव्यांगें गी कामयाब होने दा पूरा मौका हासल होऐ। अज्ज गुरुग्राम च 10वें राष्ट्री दिव्यांग सम्मेलन गी संबोधित करदे होई उपराष्ट्रपति होरें इस चाल्ली दे नजरिये गी बदलने दी लोड़ दस्सी, जित्थै समाज च एह् आम धारणा ऐ जे महिलां मुश्किल कम्म नेईं करी सकदियां। उ'नें आखेआ जे एह् भ्रम हून त्रुट्टी गेदा ऐ जे मौजूदा समें च महिलां हर खेतर च अग्गें होइयै अपनी भूमिका अदा करा'रदियां न। उ'नें आखेआ जे दिव्यांगें लेई बी इस्सै चाल्ली दे बदलाव दी लोड़ ऐ। उ'नें आखेआ जे ओह् दिव्यांग नेईं हैन, पर अस उ'नेंगी दिव्यांग मन्नने आं। सशस्त्र बल झंडा लाने दे रिवायती कार्यक्रम मताबक जम्मू कश्मीर राजभवन च साबका फौजियें ते सैनिक कल्याण मैह्कमे दे पदाधिकारियें गी धाम उप्पर सद्देआ गेआ। सशस्त्र बल झंडा दिवस हर ब'रे 7 दिसंबर गी मनाया जंदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें शहीदें गी श्रद्धांजलि दिंदे होई हर महिला ते पुरुष सिपाही दा आभार जताया, जेह्ड़े निस्वार्थ भाव कन्नै देश दी मान ते राक्खी लेई दिन-रात सेवा करदे न। उ'नें सभनें नागरिकें गी अपील कीती जे ओह् सशस्त्र बल झंडा दिवस कोष च दिल खोलियै दान करन। इस मौके ब्रिगेडियर गुरमीत सिंह शान सैनिक कल्याण मैह्कमे दे निदेशक होरें उपराज्यपाल हुंदी जैकेट उप्पर राष्ट्री झंडा लाया। इस मौके पर उ'नें मैह्कमे आसेआ कीती जा'रदी पैह्लकदमी बारै उपराज्यपाल होरें गी दस्सेआ। यूटी सरकार ने बारामूला च झेलम स्टेडियम जांबाजपुरा दा नांऽ बदलियै पूर्व सीडीएस जनरल बिपिन रावत दे नांऽ पर करने दा फैसला कीता ऐ। इस बारै जंदे ध्याड़े इक हुकम जारी करी दित्ता गेआ। कश्मीर च जनरल रावत दा आखरी कार्यकाल 2012 च बारामूला मौजूद 19 इन्फेंट्री डिवीजन दे जनरल ऑफिसर कमांडिंग दे रूप च हा ते इस कार्यकाल दे दौरान जनरल रावत बारामूला शैह्र दे केईं लोकें दे करीबी बने हे। सैलसफा गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै डोडा जिला प्रशासन जिले दी खूबसूरत वादी भद्रवाह च विंटर कार्निवाल दी मेजबानी दा ऐलान कीता ऐ। एह् जानकारी डिप्टी कमिशनर डोडा हरविंदर सिंह होरें जिले दी मशहूर सैल-सफे आह्ली थाह्र गुलडंडा दे अपने दौरे दौरान कीती। डिप्टी कमिशनर होरें सैलानियें ते उत्थुआं दे लोकें कन्नै गल्लबात कीती ते आखेआ जे एह् विंटर कार्निवाल मती गिनतर च सैलानियें गी आकर्शित करोग ते स्थानी प्रतिभा, शिल्प कौशल दे अलावा रोजगार पैदा करने लेई इक मंच प्रदान करोग। डिप्टी कमिशनर होरें सभनें हितधारकें गी कार्निवाल च औने आह्ले सैलानियें दे सुखद अनुभव गी पक्का करने आस्तै जरूरी बंदोबस्त कराने लेई आखेआ। केंद्र सरकार ने प्याज दे निर्यात पर मार्च 2024 तगर रोक लाई दित्ती ऐ। सरकार ने एह् कदम घरेलू बजारें च प्याज दी पर्याप्त उपलब्धि ते प्याज दी कीमतें पर नजर रक्खने आस्तै चुक्केआ ऐ। विदेश व्यापार निदेशालय ने इस फैसले पर नोटिफिकेशन जारी करी दित्ती ऐ जे जंदे ध्याड़े थमां लागू होई गेई ऐ। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।